वासाप्रालो खबर सिरसो जारिया खबर शेयर कंदासीं पीरोट खां। पीरोट लॻ 8 महीना अॻु बेदर्जे सां क़तल थियल अनीस राहू जो अमजद राहू जे वारसनि वटि मेयर मिंतुर काफ़िलो पहुतो। मारिजी वियलनि जे वारसनि पारां मेयर मिंतुर काफ़िले खे मान ॾींदे चयो त असांखे 10 ॾींहंनि जी मोहलत ॾिनी वञे ऐं असां अॻु बि फ़ैसिलो करण लाइ राज़ी हुआसीं ऐं हाणे बि राज़ी आहियूं, पर असांजे जवाननि खे बेदर्जे सां क़तल कयल वियो आहे। असां सां इंसाफ़ कयो वञे। मीर मिंतुर काफ़िले जे सैयद ज़मान शाह, राशिदी सैयद अली हैदर शाह, अनवर कार, ज़मीर अहमद कार, रियाज़ राहूजो ऐं ॿियनि जे इलाइक़े मुज़ शख़्सनि पारां शिरकत कई। मेयर मिंतुर काफ़िले मारिजी वियलनि जे वारसनि वटि क़ुरान शरीफ़ खणी पहुता। वॉइस ऑफ परालो ब्रेकिंग न्यूज़। पीरोट लॻ 8 महीना बेदर्जे सां क़तल थियल अनीस राहू अमजद राहू जे वारसनि वटि मेयर मिंतुर काफ़िलो पहुची वियो। वारसनि पारां मेयर मिंतुर काफ़िले खे मान ॾींदे चयो त 10 ॾींहंनि जी मोहलत ॾिनी वञे। असां अॻु बि फ़ैसिले लाइ राज़ी हुआसीं, हींअर बि राज़ी आहियूं। वॉइस ऑफ परालो ब्रेकिंग न्यूज़।